नमस्कार, में हर्ष तुं'दा मित्तर। अज्ज इक बारी परतियै हाजर होई आं तुं'दे सारे अग्गें लेइयै इक होर नमीं गप्प। ते मेद करां मेरी एह् गप्प बी तुसेंगी शैल लग्गग। जे शैल लग्गग ते लाइक, शेयर, कमेंट दब्बियै करेओ और अपने इस वीर दा हौसला जरूर बधाएओ। ते गप्प इ'यै मित्रो, मेरा इक दोस्त ऐ ते पिच्छें ही ओह्दा ब्याह् हा। ब्याह् हा ते ब्याह् च जेल्लै ओह्दे फेरे लगे होन ते तुसेंगी पता गै, पैह्ले चार फेरें च मुड़ा अग्गें होंदा, कुड़ी पिच्छें होंदी, फिर त्रै फेरें च कुड़ी अग्गें होंदी, मुड़ा पिच्छें होंदा। ठीक ऐ नी? पता स्हेई मिगी बी निं ऐ कि में बी अक्खां मीटी गै लैते दे फेरे। ते जेल्लै फेरे होन लगे ते चार फेरे च, जेल्लै फेरे लगे होन ते जेल्लै चार फेरे होई गे, जेह्दे च मुड़ा अग्गें हा, ते फिर त्रै फेरे होन लगे जेल्लै, ते कुड़ी गी अग्गें कीता, मुड़े गी पिच्छें करी ओड़ेआ, मेरे दोस्त गी। अच्छा, जेल्लै पैह्ला फेरा लगे फिरन, ते अद्धे रस्ते च मुड़ा मेरा जेह्ड़ा दोस्त ना, पिच्छों निकलियै कुड़ी दे अग्गें खड़ोई गेआ। ते उसी पंता ने रोकेआ, उ'न्नै आखेआ, "बा बच्चा, हून तुसें पिच्छें रौह्ना, पिच्छें तुं'दे फेरे होई दे अग्गें आह्ले चार, हून तुसें त्रै फेरे पिच्छें जाइयै, पिच्छें खड़ोइयै लैने, ठीक ऐ? ते हून पिच्छें खड़ोवो।" ओह् मेरे दोस्त गी फड़ियै बेचारे पिच्छें खड़ेरी ओड़ेआ। अच्छा, फिर इक फेरा होआ, दूआ फेरा होन लगा ते मुड़ियै अद्धा फेरे च मुड़ा पिच्छों निकलिया ते कुड़ी अग्गें खड़ोई गेआ। फिर पंतै ने आखेआ, उ'न्नै आखेआ, "महाराज, में तुसेंगी आखेआ पिच्छें रौह्ना, पिच्छें।" फिर उसी बेचारे गी फड़ियै पिच्छें करी ओड़ेआ कुड़ी दे। फिर जेल्लै त्रीया फेरा लगा होन ते फिर अद्धे रस्ते च मुड़ा निकलिया अग्गें। पंत दुखी होई गेआ, गुस्सा होई गेआ, आखा, "में निं कराना ब्याह् श्याह्, में आखा दा ऐ इसी महाराज पिच्छें चलो, पिच्छें र'वो।" एह् फिर निकली निकली अग्गें जा दा, फिर निकली निकली अग्गें जा दा। ते इन्ने मुड़े प्यो आखदा, "महाराज पंत जी गुस्सा निं होवो, नराज निं होवो, दरअसल गल्ल इ'यां हा कि मुड़ा साढ़ा बौड़ी तलाब तिल्लो रोड दा ऐ बी ड्राइवर, ते इसी ओवरटेक करने बड़ी भैड़ी आदत ऐ।"